सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सावन के पहला सोमवारी आज शिव मंदिर में होए बड़गर जुटान। आज से संसद के मानसून सत्र शुरू हो रहा है। हंगामेदार होवे के है संभावना। 32 गो विधेयक पेश कैल जाए। राष्ट्रपति लेल चुनाव आज द्रौपदी मुर्मू और यशवंत सिन्हा के बीच होए टक्कर। उपराष्ट्रपति लेल विपक्ष उम्मीदवार बनौलक मार्गेट अल्वा के। आज से नया जीएसटी लागू कैल जाए, जेकरा से चाउर आटा समेत जरूरत के ढेरे वस्तु के दाम बढ़ जाए। उद्योगपति गौतम अडानी दुनिया के चौथा सबला अमीर बन गेलन। वो बिल गेट्स के छोड़ दिलन पाछे। देश में 2 अरब कोरोना के टीका लगावल गेल, जे चीन के बराबर हो गेल। सेना में मिलिट्री पुलिस तक सीमित रहतन महिला अग्निवीर। आईसीएसई बोर्ड के 10वीं परीक्षा में स्टेट टॉपर बनलन नेहा। बिहार में सब लैकन पास कर गेलन। गजवा हिंद से जुड़ल दानिश चला रहल हल इंडिया खत्म हो जाए अभियान। 146 दिन के बाद भी रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। कोई पाछे हटेला तैयार न है। भारत से हल्का लड़ाकू विमान खरीदत फिलीपींस। अमेरिका के एगो फूड मॉल में आज हमलावर कैलक हमला, जेकरा में 4 आदमी के है मौत के खबर। चीन के साथे 16वां दौर के बातचीत बेनतीजा खत्म हो गए। उज्बेकिस्तान में भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और चीनी राष्ट्रपति जिनपिंग के बीच अगला महीना हो सका है वार्ता। श्रीलंका में डीजल पेट्रोल के दाम 20 रुपया कमावल गेल है। बांग्लादेश में हिंदू सभे के घर पर होल हमला, हिंदू के कैकन घर जरा देवल गेल। गया जी के केपी रोड अब अतिक्रमण मुक्त हो जाए। फुटपाथी दुकानदार सभे के चिन्हित जगह पर जाए के दिल गेल अल्टीमेटम। कल सिजुआर स्टेट में आयोजित कैल गेल मगही प्रचारणी सभा के केंद्रीय कमेटी के बैठक। अखरा पत्रिका के साथे एगो आउ किताब के कैल गेल विमोचन। कोच में एगो युवक के धारदार हथियार से गला काट के हत्या कर देवल गेल। एसएसबी 32वीं वाहिनी डुमरिया मध्य विद्यालय कुसही में लगौलक स्वास्थ्य शिविर। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के साथ तीसर का वनडे मैच जीत के सीरीज पर जमौलक कब्जा। ऋषभ पंत बनौलन नवाद 125 run. Singapore open PV Sindhu पहिल बेर जीतलन। दुनिया के सबसे तेज धावक बनलन फ्रेड केरले। यूएई में करावल जा सका है एशिया कप। बांग्लादेश तीसर का वनडे में भी वेस्ट इंडीज के हरा दिलक। जहां तक मौसम का सवाल है, मौसम कहूँ कहूँ तो बड़ी पानी हो रहा है, बाकी बिहार में एकदम से मौसम गर्मा गर्म है। पानी होवे के कोई संभावना न है। मौसम विभाग पहले 18 के, फिर 19 के, अब 20 के संभावना व्यक्त कलक है कि पानी बरस सका है। गर्मी है, गर्मी से बचते। उन्हें कोरोना भी धीरे धीरे अपन वोट पसार रहा है। इले नाक और मुंह पर मास्क लगाते। चली चली अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।